Balamasi Balamaidehi Om Ojosyo Yomaidehi Om Manyolasi Manyang Maidehi Om Sahosi Sahomaidehi हे सर्वरक्षक हे प्रभु आपण प्रकाश स्वरूप अटंती कृपा करी आम समस्तଙ୍କ हृदୟରେ प्रकाश स्थापन करतु हे भगवान आपण परम पराक्रमशाली अटंती सो कृपा कटाक्षरे आम भीतर ही पराक्रम भरी दियतु हे प्रभु आपण परम बलवान अटंती आमको भी बलवान बनातु हे भगवान आपण अनंत सामर्थ्यवान अटंती आम भितरे भी पूर्ण सामर्थ्य भरी दियतु हे प्रभु आपण सदा दुष्ट कर्मलु रहित अटंती तथा दुष्ट मानकु दंड प्रदान करती आमको मध्य से ही बनातु हे दयानिधि आपणक प्रति करुथिबा अपराध को अपराधी प्रति आपन सहनशील थाती आमको मध्य सहनशील बनातु ओम तेजोसी तेजोमयीधेहि ओम वीर्यमसि वीर्यमयीधेहि ओम बलमसि बलमयीधेहि ओम ओजस्यो योमयीधेहि
Om Manyorasi Manyang Maidhi Om Sahosi Sahomai